मेन जवाबदार वहाबुल्ला उन सां गॾु जेको ॿुधायो वञे थो जेके उनजा पुट आहिनि जेके बि शामिल ॿुधायो वञे थो उहे पुलिस फौरी तौर अरेस्ट करे वरिता आहिनि ऐं पंहिंजे वहाबुल्ला पंहिंजे कुटुंब जा जेके पंहिंजी फैमिली आहिनि उनजा कोई 11 फ़र्द जेके आहिनि उन्हनि खे खंजर सां ज़बह करे उन्हनि खे क़तल करे छॾियो आहे। इन में 7 जेके आहिनि उहे हिन जा पंहिंजा औलाद जा मेंबर्स आहिनि, पंहिंजी फैमिली जा मेंबर आहिनि वहाब जा, ऐं बाक़ी हिन जी हिकिड़ी नुंहुं आहे ऐं 2 हुन जा पुट आहिनि। त टोटल हिन महिल ताईं कोई 11 डेड बॉडीज़ असां हिन घर मां जेको बिल्कुलु असांजे गॾी आहे असां पंहिंजे राइट साइड ते ऑन स्पॉट जेका बि एविडेंस आहे उहा पुलिस फौरी तौर ते कलेक्ट करे वरिती आहे। वेपन जेको इस्तेमालु थियो आहे हिन में खंजर, उहो खंजर बि पुलिस फौरी तौर ते पंहिंजे कस्टडी में वरितो आहे। हीअ राति जो कंहिं अननोन टाइम ते मुलज़िम पंहिंजे पूरे कुटुंब खे ज़बह करे क़तल करे उनखां पोइ हितां हू फ़रार थी वियो ऐं जीअं ई पुलिस खे हिन इंसिडेंट जो इतला मिलियो ऐं मुलज़िम जो इतला मिलियो त मुलज़िम खे पुलिस घोटकी जे इलाइक़े मां गिरफ़्तार करे वरितो ऐं हुन सां गॾु जेके हिन जा पुट आहिनि जेके बि हिन सां गॾु ई रहंदा आहिनि, सां गॾु ई जेके फ़रार थिया हुआ उन्हनि खे बि पुलिस फौरी तौर ते अरेस्ट करे वरितो आहे। अच्छा, जवाबदार सां ॻाल्हि ॿोल थी आहे, उनजो छा चवणु आहे, छो अहिड़ो वाक़ियो पेश कयो? ये बिल्कुलु ई कुझु देरि पहिरियां जेको जवाबदार आहे उहो असां गिरफ़्तार करे वरितो आहे, जंहिंजी जेका तफ़्तीश आहे, इंट्रोगेशन आहे उहा जारी आहे। जीअं हक़ाइक़ साम्हूं ईंदा त मीडिया साम्हूं रखिया वेंदा। अच्छा, ही जेके क़तल थिया आहिनि हिन में औरतूं घणियूं आहिनि, ॿार घणा आहिनि? इन में टोटल 7 औरतूं आहिनि, 6 औरतूं आहिनि, हिन में 5 जेके आहिनि उहे नंढड़ा ॿार आहिनि। माज़ी में बि बिल्कुलु अहिड़े क़िस्म जो इंसिडेंट हिन हिकिड़ो क़तल कयो हुयो ऐं जेके भुरसा ॿुधाए रहिया आहिनि त हू थोरो मेंटली डिस्टर्ब ज़रूरु आहे, पर हीअ जेके सभई शयूं इहे इन्वेस्टिगेशन जो हिसो आहिनि। इहे मेडिकल एक्सपर्ट्स ऐं फॉरेंसिक रिपोर्ट्स खां बाद में कुझु असां कमेंट करे सघूं था।